अड़ंगा तो गेर आए हाँ। माँ ने नु कह के भेजी है, आज तो गोबर पाथ के आणा है। देखी मांद की मांद हो रही है, जाए रोएगी। गोबर तो बाद में पाथ देंगे, ठीक सै? पहले बनाइए मेरी रील, और वो भी तीन चार। घणे दिन में आई मैं भी टोड़्या करी, देख कितना सुथरा व्यू है। तन्ने बेरा कितने लाइक और कमेंट आओगे आड़े। फोन कड़े है, रील क्या की बनेगी? फोन तो मैं ले आई सूं गेल, यो देख। हाँ? सही करया। और के? तन्ने बेरा है, जै माँ ने हाथ में फोन दिख जांदी, तो ओड़े धरवा लेंदी। नु तो लिकड़ने कोन दे घर तै बाहर। या बात तो ठीक। लुको के ले आई सूं। पर गोबर भी पाथना जरूरी है। ओहो, गोबर तो थाप देंगे, 15 मिनट का काम सै। और जब पहले गोबर थापण लागे, तो फिर है ना, गोबर के हाथ हो जाएंगे, रील कोन बनेगी सुथरी। हाँ, या बात तो तू ठीक कह है, मन्ने तो सोची ए कोनी, गोबर के हाथ हो जाएंगे। अरे, ये तो घर आए धोवेंगे जाकर ने फिर। चल, ठीक सै, पहले तेरी रील बना दूँ, फिर एक दोनों कट्ठ्या की बना लेंगे। ना, ना, कट्ठ्या की कोन बनावां। वा गीता कोनी अपणली जिठाणी, जल जाएगी देख के रांड, नु कह देगी दोनों दुराणी जिठाणी कट्ठी क्यूकर सै? जा तो न्यारी न्यारी ए ठीक सै, टोक लाग जाएगी अपने। जलन दे सुसरी ने फिर। ले, ले, काढ जल्दी गाना। वो काढिए कंपटीशन वाला, अच्छा। नया गाना चल रहा है और। ठीक सै, ठीक सै। तू खड़ी तो हो जा। ले, ले। ये तार ल्यूं चुन्नी चान्नी, आड़े कौन देखे है? रुक जा बेबे। कोई देख ले हट के। कोई ना देखे, के मन्ने देखण खातर आवे हैं सारे चाचे ताऊ। ले। बता दिए। रुक जा। करूँ स्टार्ट? हाँ। ए, ले। ले, बन गई। बन गई के? हाँ, देख। 15 सेकंड की बनाई सै, 30 की करे हो। देखिए। ठीक सै। भगवान, ये के रील बनाई री ना तन्ने भी? तो इतने दिन हो गए, तन्ने भी अकल नहीं आई है। जमा आड़े ती गोडा ती की रील बनाई है, ये हील पहर के आ री है बाड़ा में, ये कोन दिखाए तन्ने? बहरण नए ले आई थी कल ले। मैं सोचूं नीचे घास फूस सा दिखेगा, बोर्ड तो यो व्यू सै, पागल है, इससे तो कमेंट आवेंगे। अच्छा, चल। पैर ले लिए बेबे पूरी एडी ती। सुथरी बनानी सीख लिया कर। ले। चल। ले, इब तो 30 की होगी। देखी, ठीक सै के? बेबे, कत्ती एंडी बनाई है तो। हैं? जमा ए तो एंडी है। सुथरी लगे ना? कत्ती। ऊपर नीचे सही हो रहा है। हाँ, नू बनाया कर। ले, तेरी और बना दूँ, साइड देनी है। मन्ने नाचना नूचना आंदा बे, मैं तो चाल के बनवाऊंगी। ए, तू चाल के आ, मैं तेरी स्लो मोशन पर बना दूंगी। ठीक है, चल। इसे गाने पे के? हाँ, चल। देखा तो नहीं। थोड़ी पाछन हो जा। हाँ, ले। मैं तो चप्पल पहर रही हूँ, बैरण। पाछन पाछन होती जाइए। मैं तेरे पैरां की कोनी लेऊँ। हाँ, चल ते। चल। माँ, के हो गया माँ? के करण लाग रही सै? बिटोड़े में गोबर थापण आओ सो, अक आड़े ये ढोबरे देखण आओ सो। माँ, अड़ंगा तो गेर दिया था, ये पाथ देवांगे गोबर, दो हेल तो सै। फिर यो के करो थी? और थमने न्यू कोन दिखदा? कोई भी कोन देखा क्या है? तो माँ, घूंघट कर राख्या, दीदी ने भी कर राख्या, मन्ने भी कर राख्या, और के बता? सारी देख ली मन्ने, सिर पर तो चुन्नी तार तार के ने। तो माँ, आड़े कोई भी कोनी था। जब म्हारे ने बोली बना देना, इब घरां तो इसका जेठ भी हो, बाबू भी हो है। अच्छा, घर ने तो सारे हो सै, और आड़े कोई कोन देखदा के? ए बेशर्मो, जमा ए शर्म तार के धर राखी सै दोनुआं ने। बेशर्म की के बात हो थी माँ? आज तो मैंने पोस्ट भी कोन करी रील, और सारा देश बनावे है, कोई शर्म की बात कोनी माँ। तो जद मैंने सोची एक रील बनवा ल्यूं बस आज, और वाए पोस्ट कर दी, और नहीं तो माँ मेरे फॉलोवर कम हो जाएंगे। सही कह माया। ए बेहुदियो, थमने शर्म ना आंदी? एक गितवाड़िया में मारो नींद का ढूंगा, नींद का नहीं ढूंगा। कोई आगरा जा सै, कोई दिल्ली जा सै। शर्म तो जमा ए कोन दिखा क्या मैं? बेच खाई जमा। तो माँ होगी गलती, इब घरां जाके तू राड़ ना बनाइए इस बात की, कदे तेरे बेटा। मैं न्यू कहूँ पर थम घरां चालो, थारा वो जुलूस काढूंगी जो ना हो सै। माँ, मैं ना ल्याई फोन, या ल्याई थी। तो कोई भी ल्याया हो, यो फोन आपे बता दे कौन ल्याया सै, किसका किया। मेरा तो सही कोनी। माँ ने अपनी अपनी दिख जाए, खुद के भतीजे की बहू ने कोन देखदी है। वा सड़कां पर रील बनावे, चुन्नी तार तार के। ये भतीजे की बहू कोन दिखे, ये बालकां की बहू दिखेंगी। चाल, यो सांझ ने पाथांगे, ये तो घरां अपनी ये ऐसी तैसी होगी। आज तो शरीर में हरारत सी हो रही है, ठंड लाग गई। इस बात का तमने पहली बेरा था ने, भई ठंड लागेगी। मैं कहूँ थी, मैं कोट पहर के चले जा। अरे लेट हो रहा था, आंखें कोन खुली, फिर मैं तो उठते भाज लिया, मैं कहा लाइन बदलनी जरूरी है, इसी बिजली आओ सै। अरे मानना ये भी गोली, डॉक्टर के जाके दिखाया, गोली दवाई लिया। ये मना गोलियां थी, तो 5-7 दिन ठबक रहेगी। ताता पानी पीऊंगा ये 5-7 दिन और चाय पीऊंगा, जब जाके निवाई दही होगी ना, जब सही होगा। मानना तो कोई नहीं किसी की। और हो गया बीमार तेरा बाबू तो। बीमार तो होएगा। मानना तो हाथ कोनी किसे की बाबू, उम्र रह रही इसकी, मैं ताम न्यू कही थी, एक दिन बंद रह जाएगी मोटर। अरे एक दिन बंद रहे तो लेट कोनी हो जाए सिरसा में पाणी देण तै। इब ना तो पाणी लाग लेणा था भाई, एक एक दिन करके कितना लेट हो रहे हैं। यो मैं गाम चल्या गया, जे एक दिन लाइट नहीं आओ तो? लाइट न तो या दिन आली तो कित आवै सै, कदे काटा पिट्टी, काटा पिट्टी, न्यू ही रहवै है, या रात आले में के मैं दो लाइन भीजे हैं। यो लोभ तो यो लोभ हो गया मेरा। ये लोभ, लोभ। उस छोरी का भी फोन आया था। के कहती? रीना का। मैं कहा, बेटी, मैं तो खेत में हूँ, घर ना जाऊंगा जब तेरी माँ तै बात करवाऊंगा। कहवै थी कि माँ तै बात करे कई दिन हो गया। राजी खुशी होंगे ना? ना, न्यू तो दाऊ राजी खुशी हैं। फिर पाँच चार दिन की कह दे, तेरी सासू ने बूझ लिए, न्यू कह सोमबीर ने घाल दूंगा। कही तो थी, पर न्यू बोली, पहले माँ तै बात कर लियो हूँ। तेरी बूझे थी, बोले, सोमबीर कित जा रहा है? मैं कहा, भाई, ब्याह में जा रहा है एक। सोमबीर आले तो कमीने कोन सामने। तो के करे थी भाई, ना जा तो फिर नाराज होवे आदमी। सही को है। जा तो हूँ टेम कोनी, के करे बता। पहले मैं चल्या जा थी, मेरी तो आप सफर करने की हिम्मत रह रही। ये तम तो छोरी का जिक्र कर दी यार, मेरे तो कालजे में और ढाल हो रही सै। अरे ठीक सै, मैं तो ऊँ जिक्र करया था, मेरे दिमाग में तो लिकड़ गई। कल सांझ लेट आया, आंदे रोटी खाकर मैं तो लौट गया, मैं घर रात में फिर जाना है। और वह छोरी वाली बात दिमाग में तो लिकड़ गई। और वो ताऊ रामनिवास सरपंच पूछा था। अरे भाई, वो तो न्यू बूझा था, तड़के गाम में है पंचायत खागड़ खातिर। आधा गाम तो न्यू कहो सै कि इस खागड़ ने गाम में रखो, और आधा गाम न्यू कहो सै इसने बाहर भेजो, इस खागड़ ने, फसल का नाश करण लाग रहा। इब न्यू बता, वो खागड़ गाम का है तो गाम में ही चरेगा, अक और कित चर के आओगा? दो मुंह मारे इस खेत में, दो उस खेत में, राना जानवर न्यू ही चरिया रे भाई। बाबू, ये पांच चार आदमी सैं गाम में, ये खराब कर रहे हैं। अरे न्यू कहा करें, घाटा में ऊँट तो घाटा में चरेगा। हाँ रे, पहली खड़िया में भी चरिया करदे, कदे न्यू कोई जेली गंडासी कोनी मारया करदे। अरे इब तो काट दे सैं। पहले घर के बारणे आगे दाऊ देख ले। हाँ। खागड़ आप आ जाया करता, उन्हें कोई गुड़ की पेड़ी देता, कोई हरिया चारा गेरता। और आजकल तड़े मारे हैं। और कोई दाल चराउंदी, वे बेके ने। मेरे दादो और न्यू कहा करता, खागड़ झोटा है ना, गाम का राजा हो सै। हाँ, हो सै। तो वो तो होए सै, आजकल रखे कौन है? और पहले उगाया कोन करदे सकरांत ने। अरे खूब है, दाऊ आप बड़ के चर जाया करता, खेती न छेड़ देता, उतना भगवान और दे देता। और देंदा। ये तो गऊ का जाया सै, जितनी सेवा करी जा उतनी कम। इब कह तो न्यू दे, बोले स्याणे हो गए टाबर पढ़े लिखे, स्याणे के हो गया तो और लड़की स्याणपत चल पड़ी। ना, आजकल पढ़ाई के होगी कि वे संस्कार है भूल गए। पहली बात तो मतलब है कोन रहा ना, हर एक घर में गऊ पाल्या करते। हाँ। आज दिखा दे ना किते गऊ, गिनती की होंगी एक आध। रह रही कोनी, देसी गऊ तो सही कोनी माँ। दूध देवे इतने ठीक सै, दूध पीवे हैं और पाछे जेवड़ा खोल दे हैं, बेचारी हांडे हैं पॉलीथीन खाती। मेरा तो बड़ा जी बळा है। करां के ते। जी तो इसा करे है इनने मुकदमा लगाकर जेल में घेर दे सारी उम्र खातिर भीतर। ओ, मुकदमा किसका लाओगे? उनने के बेरा कोनी, उनका घर कोनी। ठीक सै बाबू, रोड पंचायत में जाओ ना, तो किसे तै शाबाशी ज्यादा ना करियो ना। भाई, साचली बात तो कहूंगा मैं, कोई चाहे राजी रहो चाहे नाराज रहो, मेरे तै कोन चुप बैठा रहा जा। फिर भी शायद माहौल सै आजकल का, अरे मैं खेत में जाया हूँ। माहौल पड़्या रहेगा, देखूं दे कौन मेरा के बिगाड़ लेगा। न्यू कहा करे, बोलना आंदा ना उसने कौन डांट देगा, और बैठना उनको उठा देगा। तेरे बाबू कोन मान्या रे छोटी मोटी बात। पंचायत में म्हारे बरगे ना बोलेंगे तो भाई फिर कौन बोलेंगे? छोरे छंडे बोलेंगे। सही बात सै, फिर पंचायत डाकी सा। पंचायत में जाके हूँ, खेत में जाऊंगा बाबू फिर। चा पी ली के? जाया भाई, और आज तो तू ही संभाल लिए, मेरी तो कोनी हिम्मत। ना, तम ना जाइयो ना। ये दो लाइन और रह रही हैं बस। ये लाया। सूरज भान के चली जाएगी लाइन। वो भी कहा था, न्यू बोल्या, मैं तो आप लेट हो रहा हूँ सरसम में। मैं कहा, भाई, म्हारली भीज ले, फिर तेरे ही लगाइए। पाणी पक्का स्याणा, पाणी ना लगेगा तो फिर फसल कड़े होगी। वो अच्छा है। बाबू, एक बार कह दूं ना तो मान लिया कर। ये सारे जने बैठे हैं उड़े, बात खुल जाएगी। पाछा नू कह जाएगा, मेरी तो मानी ही कोनी। शर्म तो आंदी। कित जाण लाग रहे भाई? किते काम जावां, के बात होगी? तै भाई लागे सै के? मैं इनको इस बन्नो ने समझा ले। गितवाड़िया का मैं खड़ी खड़ी मटके सै और सिर पे इनका लत्ता भी कोनी। अच्छा, तो सा मेरा मार सै। मैंने को माँ, मन्ने नहीं उसने समझाने की बात कहना है। बेगन मचा दिया। के करण गई थी उड़े? मैं तो गोबर पाथण गई थी। फिर गोबर नू पथेगा? या नू बोली, पहले मेरी रील बना दे, फिर गोबर में हाथ हो जाएंगे। जा मारे मन्ने फोन ले लिया था। बेरा कोन्या भाई, के सिस्टम चाल गया। बाबू। दुनिया फोन लेके खड़ी है, रसनू अड्डा पर भी। बाबू आली। सिस्टम ने तो इंस्टाग्राम कह दिया करें। कौन टिक दिखे? भाई, ये ना टिके। न्यू बोली, वो जीत के आई है कंपटीशन लुगाइयां में। हाँ, नया गाना आ रहा है, ट्रेंडिंग चल रहा है। और माँ। रील बनावा ना, उस पर वायरल हो सिर पे भी लत्ता कोन था, माँ की बच्ची। बेशरम हो रही है दोनों की दोनों, शर्म कोनी आंदी माड़ी सी भी। ले भाई, यो खोसड़ा कोसी का, मन्ने नहीं बेरा। ये तो उसका है। जेठ जी, मेरा यो तो मेरी माँ का फोन आओगा। हाँ। कर ले जा बात। ठीक है। बेटी, इस काम में किमी कोनी, घर का काम सै, उसमें ध्यान दिया करो। ना, हाँ, खेती बाड़ी करा, हाँ पी। खोस के क्या खातर दिया था भाई, टपते ही पकड़ा दिया अपनी बुआ ते ही। तो मेरा ही बड़ा पाछा छितवाओगे के थाना में, या गदड़ दिन जाएगी, कर देगी थाना में केस है। हाँ, मेरा फोन कर देगी। मेरी तेरे का नहीं, कर देगी केस है। तो खड़ी खड़ी लिखाओगी। ए बेरा हमने, तू किस बड़ा इसका सचिव है? वाए तो लुगाई और वाए लुगाई मैं, उसकी चालेगी तो मेरी भी चालेगी। अपने पर्दे ढकण की खातर ही बे, उसका नहीं बोला जड़ा है, मेरा आदमी भूल जाए इन बात ना है। अरे छोरे का नेम माँ, मन्ने तो नू भी नहीं बेरा था, फोन लेके गई है। उड़े जाए पाछे बेरा लाग्या था मन्ने तो गितवाड़ में। मन्ने मारेंगे, कौन छोड़ा है? झूठ बोलूं के? एक सूट पहनने का ही तो शौक से मन्ने सुथरे सुथरे। वो शौक ना थोड़ी मेटूंगी अपने। तन्नू कौन चाल थी न्यू? और वा जिद आवत थी न्यू। बोली, तू भी बनवा ले एक रील, मन्ने नाचना तो आओ कोनी। बता दी ना। मैं चाल कर बनवा लूंगी एक रील। तू बना यूं कर, हाँ। जिदे तीन लोग आड़े चौतरियां बैठे बैठे नु। जाओ बस यार। तेरा ना। अरे, मैं फोन लेके नहीं जा रही थी। ये रोड़ा ना पानी मांगेगी। चल, वो आदमी बाहर देखे से, चल, फिर सुलझा लेंगे इसने तो दिखा। बिगर मचा रखा रांड ने। मैं तो धंधा भर से जागा 24 घंटे। तू आड़े मटक मटक के दिखा, तू आड़े नाच के दिखा। चालू थी, मटकी मैं वाई मटके दे शौक वाली। शौक वाली। बेटी भीतर जाए काम कर ले जा। कि मैं तांबरण की भी कोनी, जे इसी एक कत्ल होंदी ना, तो मैं तो देश ने लेके डूब बता दिया मैं तेरा ढूंढ। हाँ, रहने दे। बतावा बात तने। कद उजड़ रहा था, उन्हें तो बता दे। ए बे, ना जाने जब उजड़ रहा था। ये मेरी बात सुन ले, तेरा बाप छह चक्कर काट गया था। हाँ, म्हारा वर्गे छोरे नहीं पाए थे तेरा बाप ने सारी दुनिया में। दे। या बात तो ठीक कह रही ना। उसकी तरह ते कट रही है छोटली की तो। हो? हाँ। बात तू पछा कौन बता दे, किते काम जावा थी। अरे भाई। के काम जा, इस तब और घणा काम है के तने? बता, आज भाई रे। भीतर मत ले, चल, पहले तो खबर बन गई। मेरी माँ बन रही है, ये ना डटत, या को डटत भाई। लुगाई तो थारे काबू की कोनी, माँ पे चाला हाथ है। तूने कह दे कि एक हाथ लंबा कर रही हो घूंघट और अरे आ जा ना, कड़े रोड़ा कर। ओ चल। सत्यानाश। कित गया घूंघट आला गाना? हाँ, यू रहा। ले, इस पर रील बनाऊंगी, वायरल हो जाऊंगी कति। हाँ जी। के करे है? मैं मेरी भाभी धोरै फोन मिलाऊं थी, अरे इसमें रेंज ही कोनी आंदी, देखियो। अरे एक मेरी जो है ना, तले पड़ी पाओगी तुम, ठीक से, कड़ा क्यों? हट, टोंड दारी हो कबूतर से, सीधम सीधा न्यू कह देना, मैं रील बनाऊं सूं। तो फिर रील तो कदे कदे बनाया करूँ, सारी हाण थोड़ी फोन ठाए राखूं हूँ। कदे कदे तो घर में भी बात करण खातर छात पर चढ़ जाऊँ हूँ मैं। थारा तो 24 घंटे है ना, यो रील का भूत सवार रहा है और कुछ कोनी। मेरे पर ध्यान कोन देंदा। की? न्यू बताइए। मेरा फोन ना छेड़े। ए दल रांडे, हैं? अरे इतना यो इंस्टाग्राम काढ रख्या है, इस तो फोन मिला थी तू। इंस्टाग्राम तो पहले देखूं थी, नीचे थी जद, ठीक से, और माँ ने दिखाऊं थी, मेरी भाभी ने रील भेजी थी वा, तै भी ओड़ी बात करे जागा। कदे माँ ने इंस्टाग्राम ने काट दियो के? के चाहवे है तू? सुसरा का आग लगा दे, हमने कोई जरूरत कोनी। मैंने कोई घर का धंधा फूक लेना, वो है बहुत से। घर का सारा काम करके आ रही हूँ, ठीक से, कौन सा काम रह रहा है, न्यू बताइए। सांझ आला करना है, सांझ आला कर लेंगे दोनों बेबे मिलके। अरे तो मशीन मशीन का ले, कोई सूट साट सूम ले, कोई और किम काम कर ले, के जरूरी से के योए, हाँ, हैं? न्यू तो सही कहो, सूट तो याद आई। और न्यू को थे रे, एतवार ने दो सूट दुआ के ल्याऊंगा, सैलरी मिलेगी मने, कद दुआ के ल्याओगे बेरा, सारे सूट पुराने हो गए, घर ने न्यू कोन जान देंदे, रील क्या की बनाऊंगी मैं नए नए सूटा में, सारे पुराने सूटा की रील्स है। बता, कमेंट भी आने लगे, "मैडम जी आपके पास यही सूट है क्या?" के करूं मैं, न्यू बताइए बटे, उतर तो जमा बिरान माटी कर दी मेरी। तने न्यू करे, एक सांप रे गभेरा दिवाई लेऊं, मेरी सासू की तना कौन सा तो खाएगा? हाँ, चप्पर, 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 चप्पर। ना, सांप अर गभेरा भी दुआ लेगी होवे, नकली कोनी होंदी, उनका गेला ना रील बना लूंगी मैं। थामने कोन बेरा कसूती वायरल हो जाऊंगी, 1 लाख फॉलोअर होने हो रहे हैं मेरे। रील तब आगे के में दिखा सके। हाँ, क्यों ऑटोमेटिक ठाण लग रही है? अरे क्यों कल की महाराज है? जो घर ना बाबू होगा, हैं, क्या सोचेगा? मैं कोन बोल दी तेरे गेले। कोई बात से की अबे फालतू में घेटी बेचण ने चाले है, मैं घरा चल जाऊं, ओड़े बना लूंगी रील, हैं? तो रील, रील, रील हो रही है, मैं ना दिख दी, और भी तो काम कर दी होगी घर के। ना, नू कोन दिखे कि कमाओ भी है यहाँ। मन्ने न्यू लगा है, कसम मैं कोनी, यो फोन हो रहा तेरा। क्यों? लेके दिया था फोन, मेरे भाई ने दिया था, इब तने यो भी कोन सुहांदा, तड़का ने मैं भी कोन सुहाऊंगी, दोनों ने फोड़ दिए, फेंक दिए घर ते बाहर, चल जाऊंगी और घरा, इस फोन ने भी कटेगी। तेरा भाई ने न्यू कह दे, रेडीमेड लोग और लिया दे, ठीक से, ओके, मैं कोनी कहा, लेकिन मेरा बर्दाश्त कोनी है, बता दी हूँ तने, हाँ। तन्ने तो सारी उल्टी बात आवे, ठीक से, और किमे नहीं। सारा मेकअप करके आई थी, सारा बिगाड़ दिया। ये व्लॉग क्या का बनाऊंगी, मन्नू बताइए। तू ब्लॉग ने छोड़ दे, अर मन्ने न्यू बेरा है, उस भैंस ने सिखाई होगी सारी रील यार बनानी और के मैं फलाण ढिकड़ एंड बैंड है। क्यों? हाँ। भैंस ने क्यों सिखाई है? उसते ज्यादा तो मन्ने आवे है घणी रील बनानी। अच्छा। उसके तो 50,000 भी कोनी फॉलोअर, मेरे 1 लाख होण हो रहे हैं। भैंस के? और के? हाँ, एक बात है, भैंस भैंस ए है। हाँ। और मैं तो तू स्लिम बॉडी है, एक नंबर की फिटनेस वाली लुगाई है यार। ठीक है। थाम ए न्यू ना बोल्या करो, कदे कदे कड़वे बोलो ना, मन्ने जमा बुरा लगण लाग जाए है। बेरा है, कमेंट आवे है जी, आपके पति नहीं आते आपके व्लॉग में, आपके पति के साथ रील बनाओ, फिर मैं के कहूँ? हुण तेरे कमेंट आला ने न्यू कह दे, न्यू कह आग लगाई देगा। हाँ, आई है, पति कोनी दिखदे तेरे, पति कोनी दिखदे, हाँ। हाँ, हाँ, कहो तो तू ठीक ए सै, किमे तो मैं राजी कोनी थी तेरे गेल रील बना के। बेरा है, इब तो न्यू कमेंट आवे है, मैडम जी आपके पति नहीं दिखाई दे रहे। फिर न्यू कहंदे दिखेंगे कि मैडम जी इतना काला पति के वीडियो में नजर ही नहीं आण लाग रहा। रहण दे बटे, तू दूर ए रहा कर मेरे फोन ते अर मेरी रीलां ते अर मेरे व्लॉग ते, ठीक सै? क्यों? मैं तेरे बाबू के धीधे फूट रहे थे, हैं? मेरा सुसरा उड़ै आके बैठ गया, ठीक सै, बोले, आड़े तै हटो कोनी, छोरे चाहिए तो ये चाहिए। जिद क्यों जी, सलमान खान ने गेली करवावे तू? रहण दे, रहण दे, मेरे तो चणा गेल घुण पिस गया, ठीक सै, ना तो मेरे पासू में भी कोनी तू। अरे और या रहण दे। फिर मैं कहूंगी तो न्यू कहोगा इतनी घणी बोले है। पासू में मैं निकोतरी बना दूंगा पैसे का, हाँ, ठीक सै। एक तो वो बहन दिया म्हारा खड़ा झोटा, ठीक है, अरे एक या जी देण ना हो रही है। मेरी बेबे के बारे में न्यू नहीं बोल जाएगा, ठीक सै, इब्बे बुला दूंगी। बुलाइए, बुलाइए। एक आवाज में 100 फुट धरती के नीचे जागा, पावे भी कोन टोह मन्ने। ठीक सै, ठीक है, तेरा ये चमड़े की चूड़ी कोन रहण दे, ये पहर रही है, मेरे नाम की पहर रही है, ठीक है, मैं जीऊँ तो सबकी मैं, और बुला ले तेरी बेबे ने, के मेरा पुजड़ पाड़ देगी वा? ठीक सै, ज्यादा ना बोले, चल रोटी घाल दूंगी, खा ले। कोन खानी। रहण दे, व्लॉग कोन बनाया, 2 दिन हो गए, रोटी घाल के दूंगी ना, न्यू कहूंगी, "हेलो गाइज, कैसे हो? ये मेरे पति।" ओ माँ, बेबे, माँ। आंसू की। आज की रोटी तेरी बंद करूंगा, ठीक है। डांगर तो नीर दिए, ले इन्ने ठाणा पे बांधण की कहूंगी उन तई। अरे, क्या हो रहा है तेरे? करड़ा काम सै लोगां का, जब जरूरत हो ना, जब तो फोन कर कर के ना, दिन में पांच पांच फोन करेंगे, और काम लिकड़ जाए जी पाछे फोन कोन उठावे। हेलो, हाँ, अरे कित सै यार? करड़ा काम है तेरा भी। 5 दिन का नाम लिया था, आज कितने दिन हो गए? अच्छा, घर ने दे गया था? तो बताई भी कोनी यार तन्ने, कम से कम फोन तो कर दे रे। हेलो, सुणे सै के? उरै आ। हाँ, के कहो थे? वो प्रदीप पीसे दे गया था? प्रदीप पीसे? हाँ, दे के गया था। 3 दिन हो गए दे के गया था, तो बताई भी कोनी मेरे ताई। मैं क्या करूँ, मैं भूल गई। भूल गई? भागवान, भूलण का कोनी हो ये काम। ये वो जो कड़े गली में मिल जा, मन्ने तो फोन कर लिया, किमे उल्टी सुल्टी कही जा, तो मुश्किल हो जा ना। फिर के करूँ, काम में इतना था, काम में ध्यान दे रहा, के वो पीसा वाली याद कोन रही, भूल गई। पहली बात तो लुगाई का यो हिसाब हो सै, जो किमे बात हो जा ना, आंदी बतावे, नहीं तो पैसा संभलवाने का हिसाब हो सै। संभलवाण ने किमे, उनने किमे खर्च कर दिए, न्यू के न्यू पड़े हैं। न्यू के न्यू पड़े सै, खर्च कर दे चाहे, खर्च तो तन्ने करने सै। फिर कर दूं के? हाँ, कर दे सारा न, उड़ा दे तूड़ी सी। तूड़ी कोन्या उड़ाऊं, तो? शॉपिंग करके आऊंगी। शॉपिंग तो, शॉपिंग में तूड़ी सी उड़ेगी? के बात, लुगाई ने शॉपिंग करवावा तो पीसे खर्च होवे ही। अच्छा, खर्च की बोले सै, शॉपिंग करने बाजार में चल जा ना, ये थोड़ा बिल कोन बांध के आवे तू, 10,000 ते नीचे कोनी आवे। फिर 10,000 घणे हैं स्याणा, कोई कमी है क्या अपने, न्यू बता पहले तो। कमी क्याहें की कोनी, अर किसे के कोनी होंदी। जे थारली जात जो आप आली पर आवै सै ना, जिद क्याहें ने कोन बख्शे। इसे कितने खर्च कर दिए मन्ने, दो सूट ही दिवाण की तो कहूँ हूँ। अरे तो दो सूट भी एक जागी न्यू कहेगी, बोलो, 5,000 ते नीचे मैं सूट कोन खरीदूं। आज तो दिवाए 5,000 का सूट। 5,000 का सूट समा भी ले तू? दिवा के देख, समाऊं कोनी। रहने दे, शकल सै तेरी। शकल का के हो रहा मेरे? हो रे। तेरे तो सुथरी हूँ। अच्छा। अच्छा के, गाम में रुक्के पाटे है, ठीक? जिब परसों अखबार में खबर आ रही थी। क्या आ रही थी, बताइए। न्यू बोले, सोमबीर की बहू इतनी सुथरी सै। तो फिर, होए सुथरी। अच्छा, चला, काम कर ले जाके नागन। काम तो मैं ही करूंगी, और के तू करेगा? ना, और ध्यान रखा करे। ठीक सै, निकम्मा। यो किसका भाई? यो तो होण आले चुन्नू मुन्नू का है, इन्हें धर दे। और मैंने कही तू जावे है ना, मेरी सुन ले ना, अलमारी में पड़ रहा है। के है? के है? आज जाओ ना, मेरा फोन लेके आई आज तो। बतेरे दिन हो गए लारे दिन दिन, कल ल्याऊंगा, परसों ल्याऊंगा। के बन रही तू? तन्ने बेरा है, 9000 553 फॉलोअर हो गए मेरे इंस्टाग्राम पे। फॉलोअर्स कोनी, वो यार बन गए। ना, मैं छोरी भी हाथ दी। मैं बनाऊंगा छोरी। छोरी की डीपी लगा के ना, छोरी का लिख दे नाम और बना दीदी, दे दीदी करके ना मैसेज आया ना, मेरे तो बताया करे वहाँ। हाँ, ये दीदी दीदी करके तो याद करे हैं सारा सिस्टम की। तू रहण दे ना। घटिया सोच तेरी, घटिया सोच तेरी, सोच ने बदल ले, ठीक सै, हैं? कल तो एक कमेंट इतना प्यारा आ रहा था ना, बोले, "आप इस सूट में बहुत अच्छे लग रहे हो।" मेरे तो सूट के पूरे हो गए। फिर उस तै तू बातें कर लेंदी। तो बात तो जब करो ना, जब फोन होवे मेरे धोरै। तेरे टाकणे ने काट लूंगा मैं, आजे खुड में। मैं तो अपने राह पे हूँ, काटेगा टाकणे ने, और किमे आवे तने? ये बार बार मंजू का फोन मांगता नी शर्म आवे मने। अर वा भी नू लागी करण, रुक जा बेबे, मेरी आईडी पे मैं रील गेरूं, मन्ने बनाई है। नू बार बार किसी का पाछे पड़ना अच्छा ना लगता मने। अरे मार ले ब्रेक हीरोइन, यो घरां चून पाथ लिया करे, अर टेम बुंडा करा का गारा फूस कर दिया करे, यो फायदा करेगा तेरे। और कौन करे, नू बता दे, तेरी माँ करे है? अरे भाई, एक तो काबू कोनी आने लग रही, और तू उर लेके बैठ जा फोन उरे। हाँ, तो फिर क्यों हो गया? आजकल का टाइम है यो, तो हर किसी की अपनी सोशल मीडिया पे पहचान है, मेरी भी होगी। प्रधानमंत्री बन जाएगी तू। इन लुंगाड़ा नू ढूंढे मार मार दिखा दिखा के। लुंगाड़ा का क्या मतलब है? मैं बैठा दूंगा। लुंगाड़ा का कौन सा मतलब है? ओ तेरी बुआ देखे है। बार बार लेकर कौन यहाँ लग रहे, लाग भी जागी नाक पे फिर। या सूज गई तो इसे मुंडिया होगी रील में मुंह। अच्छा, रील बनानी जरूरी है, काम की बात नहीं सुननी है। अंजू ने मेरे तै नू कह रखी है, बेबे रोज की एक रील तो पड़नी है, पड़नी चाहिए ना, तो टाइम बांध ले, एक तड़के एक सांझ ने, और रोज का तो एक दोफारे भी। हाँ तो ठीक है, तू अपना टाइम बांध, मैं भी सांझ सवेरे का टाइम बांधूंगा। क्या का? चार डंड के तेरा मरने मरने, हाँ। चाहे वो शर्मा लागो, चाहे कड़तू में लागो, और चाहे तेरे टकने पर लागो। क्या तो मार देगा, फालतू हो गया मैं, घर परिवार कोनी मेरा, एक फोन करूंगी ना, सारा कौन बाहर आके खड़ा हो जाएगा। जाण हूँ अच्छी ढाल तेरे पीर आले ने, किस्ता पर सांस ले, उन बांग बंगोले ने अपना टेम काट लेने दे। जान दे, उन पीर आले की बदौलत बहू आला हो रहा आज तू, ना तो मरे रंडवाए। ईब जो घर में बैठे हैं, उनने जम्मी थी तू। देख क्या है ये ना। तो ऐसी बंदड़ी यार, यो मन कड़िया नहीं आड़े बिल्टू ने जाम दी दिखदी। तो कोई बात ना, जाम मैं लूंगी। और जामूंगी जब भी व्लॉग बनाना है ना मैंने, पहला महीना स्टार्ट होगा, दूसरा महीना स्टार्ट होगा, फिर पेट आओगा नू वीडियो। हाँ, और वो पेट उनती दिखाइए नू नू करके, हैं? ये काम है के? थोड़ी कही और घणी समझी, हिसाब लगा ले अपना, और नहीं तो बात रोल में हो जाएगी, और पाछा पछताने का सिवा किमी कोनी रहेगा। मतलब तू फोन दे आया कोनी? ये दिया है कोनी? लिए कदे सपने तेरी सात पीढ़ियां दे बीतने। बाप की तो तेरी उम्र टपकी गई, बेच दे, बेच दे। बेटी उसकी ब्लॉगर बनेगी। पड़ी रहो घर में। कोई बात ना, फोन तो लेके रहूंगी। जब घी सीधी आंगली तो नहीं लिकड़ा ना, तो आंगली टेढ़ी करूंगी। देखिए लोग, तू अच्छी कोनी ले लेके आता ना मेरे कानी। बेरा ना छोरी सती के बन रही सै, के ना बन रही है, ना छोरा घरा ना बहू घरा। आगे की तारी बाट देखूं थी। आगे एक हुक्म आए थे, दिन जाए से तो। आग तो पाछे धरूंगी। उस रीना का फोन आया था, रोण लाग रही थी, बटे उन मारी दिखे उसके। न्यू क्यों मारी भाई? न्यू क्यों मारी तो इब जाके पूछो तमी, संभालो भी कोनी, बीच में न्यू करा की जाए। छोरन गाल दिया कर, क्या तू जाया करे? वो नरभाग आदमी से, तत सरा सरा बावला हो लिया। तेरे धोरै फोन आया, तन बूझी तो बात। बूझी थी मैं, मैं नु ली माँ के बात से, नु ली माँ, तू ठीक से के? मैं बोली, मैं तो ठीक सूं, तू न्यू गलगलियां क्यों करो रही से? नु ले मेरे बटेऊ ने मारी, मैं बटेऊ ने मारी। अब फिर छोरी हुक भर भर के रोण लागी, आगे बोली कोनी, फोन बंद कर दिया, छाना मेरा कालजा उठ रहा है। तू घणी चिंता ना करे, मैं फोन करके बूझूंगा के बात से, अगर उनकी गलती से धमकाऊंगा। इसे तो अपने बालक पड़खाऊ भी कोनी, कमावणी छोरी से, दाऊ राह जांदी, राह आंदी, पढ़्या करदी, जित भी कोई शिकायत कोनी आई। अरे बिना आज लगे। क्या की शिकायत आई? फोन करण लाग रे। रीना का फोन आया था, रोवे थी बेटा, नु कहते माँ बटेऊ ने मारी मेरे। मारी? हाँ। इसी के हिम्मत होगी? सोने, तू घणी भावुक ना होए। मैं अर सोमबीर जावांगे और बात बूझ जाएंगे, बात के से। जुण सम भी खोट होगा ना, उसका अपनी छोरी ने क्यों कह दिया होगी। कि मैं कौन कहा बाबू, खोट उस बटेऊ का पाओगा, वो कम कोनी। ठीक। जिटर ट्रैक्टर पर गए माथाला। अरे उन दोनों तो बात कर लेंगे, बेरा पाट जाएगा बात का, अगाड़ा फैसला करोगे। फैसला तो आड़े कोनी। दोनों माँ बेटा इसे छो मारे हैं, जणु बेरा ने के हो गया? बेटा। कि हम बात सवा बूझ जाएंगे, चल लेंगे। तेरे बाबू ना अपने तो अच्छी लग गई रीना। ठीक को जाना तम जाओ। और बेरा पाड़ो, थोड़ी दुखी है। इस बात का मैंने बेरा पट गया, दुखी होने तो ली आई है अपने। ठीक से। देखो, मेरा तो मन इसा करे घिसड़ाया हूँ मैं उनने। डट जा। तेरा तो मन किसी का बसण देगा कि ना बसण दे। अरे धणी बीर में, परिवार में सौ बात हो है, इसका मतलब न्यू थोड़े है कि लट्ठम लट्ठा हो गए। तो कहा सुनी हो जा बाबू, बड्डा स्याणे ने बता दे किसने, यो थोड़ी मतलब इसे मार देगा। अरे तो तू और ना रोले करे, उड़े जाके कर लियो किम बात है। इब आड़े ताता होण की कोई जरूरत ना है। आराम तै चालांगे। ठंडा दिमाग तै बतलाइए, कदे उड़ै जाकर हंगामा कर दे। पीसे ल्याऊं मैं। रामकिशन भैंस बतावै है। वो भैंस नै तो दे दे दिहाड़ कै, ठीक है? क्यां खातर आड़ै खड़पा बांधै सै ज्यान नै? अरे ब्याह री सै, कारड़ी नीचे सै, चोखा दूध बतावै सै। ओ मन्नै बेरा सै, दूध न्यू जागा ठोकरां में, अर जी बळेगा, घर तै चाट लागेगी। क्यूँ गळ में हार घालै सै? इब जाडा किसा पड़ेगा? पड़न दे। बाळक है, घी चप्पड़ खा ले रे। इन्ने जोगे सैं ये, तन्नै कोनी बेरा। चुबारे में चढ़ै सै तो ओड़ै रील, आंगण में उतरै तो रील, बिटोड़िया में जा तो रील, रुक्का गिरवा राख्या सै सारे गाम में, बोलण जोगी ना छोड़ राखी। हाय अनिता तेरै इसी बहू, हाय अनिता तेरै इसी बहू। ओ ले हवा, एक तो बाछड़ी सी गेल गेल, अर वा बहान चालै है जिदे मुँह ठा के न किते गाळां में लाग जाए, के मतलब होया यो? तो रीलां तै पेट भर जाएगा? पेट तै भी काम करां जी भरेगा। मैं तो सोचूं अपणे डांगर ढोर हो जाए, इन्हें भी काम पा जाए। फिर बेरा कोनी म्हारे आळी कद के दिमाग मारी इनका बेटा भरा गया। और कहीं बहू आ रही है। हाँ, देख ले, धरती में पड़ पड़ के खां सैं। वो फिर? किसे की बेटी कोनी, अर किसे के घर की वो लक्ष्मी कोनी, अर किसे के छोरयां का ब्याही कोनी आ रही, वो भाज के आ रही सै। या सारे देख ले रविंद्र की बहू। देख ले। अरे 4:30 बजे तो उठ ले सै अगली, बोल। 4:30 है, कदे कदे तो 3:45 ही उठ ले सै। अर सासू नै गुदड़ियां में चा देवै सै, सुसर नै इतनी इज्जत। सारा डांगरां का काम करै बाबू, वा आगे देख ले, गोबर गेरै, सारा घर का करै। म्हारे करम में बेरा ना कड़ै गंद धरया था यो, गळ में घल गया बेकाम का हार। मैं तो कहूँ था। तो पाड़ण भाजैं, पाड़णी कुतिया की ढाळ, जणा तुरत की कुतिया ब्याही होड़ी पाड़्या करण, न्यू भाजैं सैं। मैं तो कहूँ था रविंद्र नै, भाई कोई सा मंत्र हो, कोई सी भभूति हो, हमनै बता दे भाई, म्हारा भी टाबरां की बहू काम कर ले। बोला, ताऊ, तन्नै सिर पर धर ली, तो हमनै सारे नै आंदी सै तो। बोले, आंदी सै तो काम का लगा दे ना, वो ठीक हो सै। बोले, कई न्यू कह देंगे, हाथां की मेहंदी कोनी उतरी। बोले, काम का ना लगाओ। अरे, काम खातर तो ब्याह जा बाळक बता। वो स्याणा किसे नै साची कही है। अक बोल्या, छोरी नै तो जामदी नहीं, अर छोरे नै अर न्यू कह्या करै, बहू नै तो आंदी है तो काम में लगा दे, छोरी नै जामदी है तो काम का लगावै, ठीक है? हाँ, तू भी बोलेगी, बिचड़गी तू भी। बिचड़ा दी नै, दो दो आ रही खोड़ सी है। ये को सोली पड़ै न, को ओली पड़ै न, किसे बड़ कोनी। बेरा दुनिया वो दमड़ दमड़ कमावै सै। अरे दिहाड़ी पर भी तो 700 रुपये दिहाड़ी हो रही सही में। धक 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 करै मेरा काळजा। न्यू चाली जा जणा तो सानी काटण आळा गंडासा चाल रहा है भीतर में। बबलू भी लगा लेन, देख लेना, हैं? दिहाड़ी पा भी और डांगरां नै संभाली है। उसकी सासू तो बस उरले खूंटे के बांध्या करै, किम्मे कोनी करया करै। दुनिया का बहू धान ढो ढो के नै अर गंडासा में कट्टा कट, कट्टा कट भरै अपणे कोठे ले जाके, अर ये इनका एक नहाणा धोणा खाणा पूरा कोनी हो। घर का काम भी ना बनता। गाम का प्यारा ना होया करै। अर ये फिर कोनी। कड़ै जावां, किसनै कहां? कहण जोगी। और इसा टेम आ रहा है आजकल, घर छोड़ के चली जाएंगी। फिर लोग न्यू भी कहणिये सैं, बाजी सी तुसी राख लियो रे। ये तो सारी नसीब की बात हो सै। मैं तो बाला धोरै जाके आऊँ, और ठोकर लगी दिखा पड़गी। बेरा ना कितनी क लागी मेरी वैरण का। मैं तो कहूँ वही चंडाल थी वा। तो वा भी रात नै कदे जागण में, कदे भजनां में, घर में कोठी का ने। लागी हुई, किसे ल्याई हुई बूंदी बांदी के, मेरा केला छेड़ा गिल्ला हो लिया उसका। फिर? ठीक सै, जाके आऊँ मैं। ये इतना ठंडा नहीं, मैं बोली जागा कट, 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 कट। रीना, मंजू। बाबू। क्या हो गया बेटी? हाँ? क्या हो गया मन्नू? मारे मेरे। कोई ना, ये मामा आ गया ना। चलो, कड़ै हैं वे? घर नै तो सै कोनी, मेरी माँ, वो मेरा बाबू तो सै कोनी, अर वो भीतर बड़ रहा होगा बींद। बुला उननै। बैठ जा भाई। बैठ जा। बैठ। बैठ बेटी। ये ज्यान करोगे? राम राम जी। अरे राम राम तो ठीक सै। हाँ बेटा। ठीक सै, राम राम है। हिम्मत क्यों करे हो इतनी? बैठ तू। तै तो बात करनी है मन्नै। मन्नै एक बात बता, ये छोरी सूनी छोड़ राखी है के? बैठ जा। कोई भी मारा पिटेगा इननै, इनका धरी नहीं धोरी कोनी कोई। मारा पिटेगा? और तन्नै मारे रे। रै मन्नै तो चार आंगली नहीं लगाई। तो या झूठ बोलण लाग रही है? ताऊ, क्यों झूठ बोलण लाग रहे हो? जद तो पिटो थे गदड़ गदड़, मन्नै भी मेरी आंखां तै देख्या है। ले बता मेरी बेबे, झूठ बोले है। ये दोनों झूठ बोल रहे हैं के? हाँ, हाँ बाबू, हम तो झूठी, हाँ, ये सच्चे हैं इनका घर में। मन्नै एक डट जा, सांपां की माँ, डट जा। मन्नै एक बात बता, तू इन पर हाथ ठावै, ये अच्छी बात सै के? हैं? बाबू जी, मेरी बात सुनो, थारी कसम। मेरे बाबू की कसम नहीं खा जागा। धमकाणे के सिवाय इसका नहीं हाथ भी करया हो तो। बेटा, के मन के में तो बात होई सै, नया बात म्हारे ताईं कोनी पहुंचे। ये जो आजकल प्लेट चल रही सै नहीं, इननै नाश कर रख्या यो। पहला तो चिट्ठी पत्री जाया करदी, साल 6 महीना बेरा लाग्या करदा। ईब तो माड़ी तकरार होंदे गर्दन ही ताण दे हैं। फोन मांगा, एक एक मिनट में बता कड़ तै ले ल्या दूं तन्ने। फिर इसमें कौन सी गलत बात होगी? सब ले रहे सैं फोन। फोन तू कोन रखै के इसमें? हैं? फिर मैं ले रहा हूँ, थारे तै बात करनी हो, इसमें बात करो कि मैं देखना है, LCD लेके टांग राखी, और के करेगी बता फोन का या? अरे तो फोन में बात भी हो है, और भी काम की बात देखी जा है। तड़के लिकड़ जाए, बता। हैं? हांडे जाऊं मैं दूसरे आगे न्यू घिर घिर खांदी, दियो फोन 1 मिनट ती। एक बात बताओ, तम बड्डे स्याणे हो, 2-4 दिन में एक बार राजी खुशी की बूझण के खातर होंदा हुआ फोन। अक घर में सब दिन नू, हेलो, रोटी पो ली, खा ली? शक करे बाबू, यो बात बात पर शक करे। मन्ने एक बात बता, इतना महंगा फोन ल्या के दे राख्या है, यो बस बात बात करण खातर सै, बात कर कर धर द्यो, हैं? और किमे गाणे भजन है, किमे और किमे खबर है, किमे तो सुणे। बस काम करदा करदा अड़े गाणे चला ले, हैं? गाणे कोनी, रीलां कानी बाजें बता। कौन बनावैगा? अड़े छत पर खड़ी देखती रहेगी फोन कानी। तेरे पे तो बड़वांती नहीं। तो चुप रह। देख ले बाबू, तेरे आगे भी। रील बनाना बुरी बात थोड़ी ना। बेटा, तू मेरे आगे इतना बोल रहा है, इतना छो मार रहा है, मेरे गैल तै तो धमकाता ही होगा, ये साफ दिखा है। ठीक बात कहण जा रहा हूँ, भूंडा लागूं तमने। अरे असल में तो बाबू बीज उसमें सासू रांड ने बो राखे हैं, वा नाटे ही ना, अक बहू ती फोन नहीं ल्याकन देना। ले, सुन ले, सुन ले तेरी बूझी की बोल के, मेरी माँ ने रांड बतावै है। भाई बुलवाओगा तो बोलेंगी अपना। चौधरी राम राम, न्यू क्यों करे? न्यू क्यों करे? सुननी थोड़ी, हाँ, न्यू क्यों करे? बुला लिया मैंने मेरा बाबू और मेरा भाई। एक तो आंख्यां ना ना काढे, इन आंख्यां तो कर ले काम में। चौधरण, बात सुनो मेरी। मेरी भी सुन ले जी एक बार। हाँ, ते बेटा ब्याह रख्या सै और आपने दे रखी सै बेटी, तो हमेशा ना ऊंची आवाज में। तो मेरे बाबू ने भी ब्याह रखी, बताऊं? रखी। तो बेटी बेटी नहीं करती है कि माँ? बात सवा कर ले ना। अरे वही तो करूँ, सुना भी तो कोई। बेटा ब्याह रख, बेटी ब्याह रखी। तो तेरे पायां पड़ जावांगे मौसी। मेरे बाबू ने तो बेटी ब्याह के खोट कर दिया, मेरी माँ नू सुनाण लाग रही है। मेरी बात सुनो जी, छोरा थमने ही ब्याह रख्या सै, जब थारे घर की बहू बिटोड़े में रील बनाओ तो अच्छी बात सही है। असल बात या सै, घरां फांसी दे के राखोगे तो बाहर बात करेंगी बहू। घर नै आजादी दो ना थोड़ी बहुत, घर आला तै बात कर ले, थोड़ा टाइम पास कर ले। अरे पूरे दिन तो धंधा फूकै मेरी बेटी, और ऊपर तै थाम इन पर पाबंदी लगाओ, फोन मत चलाइए, न्यू मत करिए। क्यों भाई, थाम ना चलाओ के? चौधरी किसी बात करे सै, बिटोड़िया में रील बना और आजादी दे दे, घर ना और बनाण दे इनने। चौधरी, इस घर का मोरदी है तू, आप तै मन्ने या उम्मीद ना थी। आपका काम सै घर संभालना। औलाद ने संभाल के राख मौसा। संभाल। अरे तेरे छोरा की हिम्मत क्यूकर होगी मेरे बेटे पे हाथ लगाने की? हाँ। कितन खातर ले रखे हैं घरे, न्यू बताओ ना। अरे काम करें, दार दी कर, दार देने की। उछलण लाग रहे था, मैं आडे टेढ़े बोलण लाग रहे, उस टाइम में फेर कौन कही था मन्ने? वो थारा दादा बामण नू कह था, अक बेटा ऐसे माड़ी भी आडी चालन तो खाल तार लिए इसकी। हाँ, ये बात सुन लो। अच्छा, रे। और दूसरी खसम कर लिए मन्ने बकवास लगे करने। बहू आ रही है, रील बनाओ, सही नहीं बनाती तू। हम तो म्हारे बालकां बात कोन ठावां। फिर रील बालकां पे गलती होया करे। मेरी भाभी तो सारे काम करे है। हाँ, हाँ, नहीं गाल तो सारे आंटी छूट क्यों कोन देंदे थामे? हमारे घर नहीं काम कोन है हमारे। हाँ, हम कोनी होने दिया। यो कितना बरोबरिया सै, इतना सुसरा सै, तो लड़न लाग रही। लड़ा तो लड़ाई की डाले पे। सुसरा, सुसरा वाली बात क्यों करे ना? बालकां वाली बात करण लाग रहा, और बड़ा हो गया। देखो जी, बाबू डट जाया करे पर तो। मैं जोड़ूं जी हाथ थारे आगे, इस ढूंढ न बस लेण द्यो, ना उजाड़ो। हम तो बसावण खातर आए हां, ना मेरी छोरियां दोनों ले जाऊंगा, अड़ा उजड़ जाएगा थारा ढूंढ। अच्छी बात करो, बैठ जाओ आराम तै, चाह पाणी बनेगा। बैठण आले काम ना कर रहे। तो फिर आप ही नू कह दो ना, बेटी रील तो छोड़ दो, घर का काम करया कर, सुथरा। तो कौन करे इस घर का काम? ये करती होंगी। बूढ़ा बूढ़ी लटा पाणी हो, छोरा म्हारो यार घर में। बुजुर्ग आदमी सै मौसा तू, कम तै कम तन मेरा पाला बालका ही लेण दा रहा। बात सुन लो चौधरी, एक तलाक है, जै आज पाछा मेरी छोरियां पर हाथ ठा दिया, जेल का राह दिखा दूंगा, बता दी है। ये देख ले, या साहब है माँ बाप की। ठीक सै भाई। के करे तो रे? माँ बाप की कोई मजबूरी हो सै? ठीक सै, ये रील बालकां पर अत्याचार होते अत्याचार, माँ बाप नहीं देखे जाएंगे। ये रील बनाओ ना, अपनी ये देख रहा हो, आप भी रील बनाओ, 6000 रुपया पीने पिलसण के मिला। तो बना लो, हमसे ना तो, हाँ। होण दो, देखो सा लट्टू कौन घालेगा, दूध कौन काटेगा, खेत में कौन जाएगा दिखा। तो मैं करो बाबू सारा। हाँ। ये तो पाबंदी थारे घर ना नाश करेंगी। के ज्ञान करेगा? मैं तो सही ज्ञान करूंगा, थम दिमाग ने ठिकाने लियाओ। तू स्याणा वाली बात कर लियो। तू के बोले मेरे बाबू ने? तू तो स्याणा होगा फिर। स्याणा हो जद्दे तो आया हूँ। ओट बड़ा धिंगड़ा। मैं भी उड़ा बैठा रहता। कह दे बे माँ, तमीज से बात कर लेगा। बाबू, मैं काली रखा, मूछ काली रखा, देख ले। अरे बाप आगे नू बोलना, पाछा किसी की बोलती होंगी। बाबू, बाप आगे तो बोल लेंगी, थम तो बोलो ना कौन दे अगलियां ने। गाड़ी बना। ले जा ना। मैं ठीक कहूँ सूं, के बात। आँख पाड़ पाड़ देखोगे? हाँ। चल। आँख पीली हो जाएगी, ले जाओ ना। कौन है? सुनी बात को कहना। मैं तो बात ना लगा, लगा। देख ले अपने बांगड़ी। मैं तो खोले बात ना, सो जावां, सो जावां। घरां ओड़े की इज्जत ना करणी जाणे भाई, मन में वो बोलण लाग रहे हैं। इतना तेरा नहीं कर ली होगी, तन्ने फोन दे दिया आपकी छोरी लग, ये अपना हिसाब तै चाल लेंगी। ये मरा चुप्पी हो जे, म्हारी भी इज्जत सै, अक जमा तड़के जागा। अरे इज्जत तो करण लाग रहे हाँ मैं, लेकिन थम भी तो थोड़ी बहुत इज्जत करो म्हारी बेटियां की। ठीक सै जी। वो तो नट्या था ना, रोया था मैं जमा, मखा रहण दे, उनका माम रिश्ता ना कर रहा है, कोनी माणस काम के, अर नाश करवा दिया, सुम्मो में बैठ के गया, गदड़ दिन दे रहा हाथ। अरे भाई, मन्ने के बेरा, म्हारी फिल्म आई लुगाई आऊंगी। आ गई होंगी। बनाऊंगी आड़े। ई चल बैठक में। अरे बालक तो सही आ रहे हैं, राखणे कोनी आवा थमने। कोई बात कोनी जी, म्हारी गलती। हाँ, दूसरा के बालक देखे सैं वैसे, घर में आए जब। बैठ जाओ, चूरमा चूर दिए। बैठ बेटी। बाबू, इज्जत म्हारी। बात सुन लियो बेटी, यो तेरा भाई रहा, यो तेरा बाप रहा, कोई भी इसी उसी बात हो ना, फोन करके झट दे बता दिए, फोन कटण तै पहले पूछ लेंगे। ना ठीक सै बाबू, इनका न्यू हो रही थी, अक किमे कर ना सकते ये। ये तो आगे ना धाक सी बन गई, आगे बोले ही कोनी गे। जरूरी था, प्यार तै कोन मानने। इन न्यू सोचे सुनने हैं, कोई धणी धोरै सै कोन्या। कोई ना बाबू, इब बैठी के है, चाय बना देना बाबू और भाई ताईं। जा, दूध में पत्ती गेर लिए। मैं तो बाबू उसे दिन नट्या था। ये चाय पी ले। तो जो नीचा आदमी हो सै ना, वो कदे काम का कोनी हो। ना रहेगा ना, गया आदमी कोनी। माँ, इतनी सोच मत कर, आ जाएंगे बाबू और, जब पूछ लियो। पूछ के ल्यूं बेटी, कितनी वार होगी, दिन छिपण नै हो गया, इब ताईं कोनी आए सैं। या चिंता खाई जा है, कदे लड़ाई ना मच जा उड़ै। लड़ाई क्यां तै माचे माँ, इसी थोड़ी बात हो उसके। ना ही, कोई तसल्ली कोनी आ बेटा। ले माँ, बाबू आए गए। ना रे, एक ढीले के माणस कोनी भाई, किसे रिश्तेदार बनाए। के होया? होया के, जांदे छोरी चिपट गई, रोण लाग गई। क्या था बाबू? भावुक हो गया। फिर खोट के था? सासू, सुसरे और वो बटेऊ, तीनों एक भाषा बोलैं हैं। कौन सा है समझदारी की बात कोनी करें। आड़े बेटी का दुख हो जाणा, बेटी के रात नै उठ के खा है। मैं उननै अच्छी ढाल समझाया, मैं कहा आज पाछै जे शिकायत आ गई थारी, सारा कुणबा जेल में छेड़ेगा, बताए दी है। तो कोई बात भी हुई होगी बाबू, बिना बात के तो कोई कोनी मारे। ए बेटी, कोई बात हो तो बतावे, या है बात, काम ना करें, लेट उठें सो के, बताऊं उनका घर। बाबू, वो ज्यादा जरा घोट की रखण वाली बात है। इब वो बटेऊ अपणे स्यामी कितना बोले था? म्हारे स्यामी कोन टिक रहे थे। तो हम या बात तो बटेऊ उसतै ऊपर है और वो माँ बाप उसतै ऊपर है। न्यू कह, मैं भी सुसरा लागू हूँ, मैं भी तेरा साला लागू हूँ, तू इतना बोलण लाग रहा न्यू कह। कि थोड़ा मन्ने तो मेरे बाबू नै बोलण कोन दिया, उड़ै बोला तू कम बोली। अरे वो मैं चुप कर दिया, मैं कहा बिना काम में मामला और बढ़ जाएगा। सही को। और मन्ने ढंग तै समझा दिए। अपनी बहू का उदाहरण दे थे, न्यू बोली थारे भी बहू आ रही है, तन्ने भी बेटा ब्याह रखा है। फिर? मखा हमने ब्याह रखा है, हम बहू कोनी मानना, बेटी मानना उसनै। सही बात। थारे ढाल तळां कोनी, अक पिंजरे में बंद कर दिया और हम कहांगे उससे बड़ करेगा। और वो मेरा मौसा तो गांठ सा लिकड़ लिकड़ पड़ा था, कहीं के बड़ में कोनी आवे था ने। अरे रोला तो रहे हो है, जो मर्द माणस की नहीं चल रहा है ना। उसकी कड़े चल रहा है, उसने तो बोलणे कोन दे थे माँ बेटा। बता। मेरी मौसी उसका कोनी मारे। ना माणस खड़्या हो घर में, हाँ। और औलाद बोल जा। सही बात को। असल कमी तो उसकी है, चौधरी की। ईब जमाया है के काम है, ईब के कही उनने। मैं ईब दाऊं बढ़िया ढाल तै उनने खींचा और बेटियां ने कहा, जै आज पाछा कोई तकर मकर करें तो सीधा फोन कर दिए। फोन कटण तै पहले तेरा भाई अर तेरा बाबू खड़े पावेंगे। स्याणा, या बात तो तमने गलत कह दी छोरियां ने। न्यू कहा करें नया खून सै, हरी ढाल की आप करण लाग जाएंगे, बाद धर धर फोन कर देंगी, फिर तम क्यां जोगे रहोगे? माँ, दीदी और इतनी पागल कोनी जो बिना बात के लड़ाई करेंगी। भाई, मेरे तो जो उस टाइम समझ में आया, मैं कह आया। और फोन कोन था छोरियां धोरै, बता। ओहो, रोला इस बात का पाओगा, ठीक है तेरे बाबू। दिया है फोन। दिया है के? हाँ। ये बालक सै, न्यू कहा करें माँ बाप तै बतलावण नै भी जी करे। ये रोज की तो ना आया जा। ए भाई, हम बात करना चाहवां तो की धोरै फोन करां? फिर न्यू कह बोले, वो बटेऊ ने बोले, 5-7 दिन में मेरे ले फोन तो कर ले। अच्छा, तो हमें दो सो न्यू का फोन। वो घर ने नहीं आवे। हाँ। देर हो जा। हाँ। तो पड़ोसियां का जल्या की फोन है। हाँ। अरे जिद फोन करके पूछे। म्हारा घर में भी चार चार फोन है भाई, के बेरा किसने कब जरूरत पड़ जाए। आजकल स्याणा वाए बस फोन का सुख चल रहा है। अरे के मैं न्यू सै कोनी कि मैं करोड़ 2 करोड़ की माया सै, 10-20 हजार का फोन सै, इतना सुख हो जा बालकां ने। तो इसका मतलब जम्मा ही बंद थी। लो बाबू, ठीक सै। बना ले। बना दे बेटा। बना ले बेटी। इब जी टिक गया मेरा, इब आंट कोनी ना, ना, मैं तो कोई चिंता हो रही थी ज्यादा। चिंता करने की जरूरत है कोनी, आज तै पाछे कोई शिकायत है कोनी आवे। ना, ठीक सै। ले बेटी, चाय ले ले। सारा व्लॉग खराब कर दिया। अच्छा बाबू, अड़े खड़े रहिए। ओ बेशरम है। ए, मेरी तो रहण दे, ये। शर्म तो कोनी आंदी होगी। के करा सा? यो फोन दे दे। क्या था? बहू चाहे किम्मे काम करे, इन्हें करण दे। हाँ, सुन ले, माँ बाबू के कहने लग रहा है। और मेरा बाबू के कह के गया था, भूल ना अगर तू। ये और तेरा भी किमी काम हो, मन्ने बता दे, रोटी घालणी, गोबर पाथणा सै, और भी घणे घर में काम हो, सब मैं सारे कर दूंगा बस। बहुआं ने किमी ना कह दी बस। बना ले। इसने तो शर्म आंदी है कोनी, फिर तन्ने जमाई बेच खाई। बेच के खाई? अरे घर में रोला कोन्या होगा, सारे राजी राजी रह के, किमी बात कोन्या। ये भी अच्छा, इस महारानी की बनाई है, मेरी भी दो घूंट बनाई सै। अरे तू भी पी ले। ठीक सै, दे दे। किज्जा है? ए माँ, 1 मिनट एक और लड़ जाना है, वीडियो सही बन जाएगी। हाँ, ये ले, कितना बताइयो। ले। हाँ, प्यार तै बोल ए। तो अखनी ना आराम तै कह। बाबू देख ले, अच्छी बात नहीं, चल ले, मार लग रही है। घूम के बनाओ, घूम घूम के बनाया करे। देख लो, मन्ने ना पाड़। बहू के ऊपर अत्याचार, देख लो इस तरीके से। किसी बात बना रही है, फंसवाओगी मन्ने नू बोल के। तो फिर नू बोलण लाग रही, सब आप पे कमेंट कर देंगे, इसी कट खाने सासू तो किसी की नहीं होनी चाहिए। तो तू क्यों सासम सास हो रही है? काली माँ आएगी ये। ठीक हो रही हूँ मैं। हैं? ये ना बसण दे करना है। ये हरी डोबरा न्यू न्यू घुमाई जा सै। के पर है मेरा नहीं। अरे की मन कोई ना बंद कर लेना, फोड़ दूंगी मैं इसका डोबरा। बड़ी सत्यानाश। ये दिखा ले, के दिखाओगी? यो मेरा सुसरा भाई देख लो, बहुत शरीफ आदमी है। बहुत शरीफ आदमी है। भाई नू सा, आज का टेम है ना, न्यारा बदल गया। पहले का किमी टेम था, इब है ना घर में सुख शांति चाहिए तो बूढ़ा बूढ़ी है ना, उनकी तो रेल बनेगी और बहू रील बनाऊंगी भाई। देख। बस बन गई मेरी तो। ले, चाय दे दे। ये पड़ गई तेरा कालजा में ठंडक। मन को सुन, बच ले, ये होनी सै, लुगाई कोनी, तेरा फांसी का फंदा लगवा देंगी। अरे होनी ना, टाल दे। या कौन टाले? इसने तो वीडियो बना ली, सबूत है। मीठी जबान है ना, सब क्या इन्हें टाल दे सै। मीठी बोल तू इन्हें, कड़वी क्यों बोल रहा, नू बता। मेरा ये बस मेरे तो आराम तै बोल रही थी, बाबू बाबू कर रही थी। ना तो मेरी जबान मीठी और ना मैं खुद मीठी। मेरी तो कड़वी तो जबान सै, कड़वी मैं सूं। बस। के बढ़ गया? पितर पत्तर आ गया के? आ साधु भी कोने, झाड़ा लगवा लिया हूँ तेरे। आसी राशि होगी, मैं तो पी लियूं रे, मैं बांटदा हांडूं सूं ले। हेलो गाइज, कैसे हो आप सब? उम्मीद करती हूँ अच्छे होंगे। मैं भी अच्छी हूँ। देखो ठंड होने लगी है भाई, और ये देखो भाई, ये मेरे हस्बैंड हैं, मेरे से बहुत ज़्यादा प्यार करते हैं। देखो मेरे लिए चाय बना के लेके आए हैं। मेरी सासू की रांडे, एक बात बता दे तू। आराम तै सुथरे बोलियो, व्लॉग चलण लग रहा है। इसे तरह लोग का मैं मारूंगा, रलो थे ठीक से खींच की, हाँ, कट राजी हो रही है, हाँ। देखो भाई, आप बुरा मत मानना, ये ऐसे मजाक करते रहते हैं, बाकी प्यार बहुत करते हैं मुझसे। नीचे एक बार घोड़ी खड़ी नाचा सै। घोड़ी? और वा तेरी बेबे, हाँ। मैं मन्ने बंद करना पड़ेगा यो। छेड़ दूं। हाँ, बहुत बार होली सै। 70,000 का फोन आ रहा है, तेरी तो औकात कोनी इतने की लेण की। रांडो, बात सुन लो। ओ रांड, कुत्ता कद मर गया? मैं तो बेरा कोन था। हाँ, मैं तो उसे दिन मर गया था जिस दिन तेरे के लिए फेरे फेर लिए थे। आई ध्यान है? बता के को था? मैंने कुछ हूँ। सारा व्लॉग किसी तिसी कर दी, बता। मसाए तो ठुट्ठी थी मैं बनाण खातर। मैं तेरा लोग नहीं, इसने ब्लॉग नहीं, नहीं ऐसा देखूं मैं बाट यो न्यूज आगा जिस तरह मैंने वो कोठा के लगे रेल जाया करे है, हाँ। स्वामी जी बताइए, क्या काम आए थे? कि मैं काम कोनी, अच्छा की घूंट भर ले और बात सुन ले, काम चाय किसने बनाई? तेरी माँ का लोग ना बनाई सै, हाँ, बाबू ने वो आया था। बाबू से कई बार चाय बना देवे है, सच में, कई। मेरी माँ का लोग सै वो, हाँ, समझ गई। तो 24 घंटे मेरे मारण न खड़्या रहा है, बता। तो मैं न्यू कहूँ सूं कि मैं धंधा धंधा तो चाहे बेशक ना फूकूं ना, कम से कम ठीक ठाक तो रह लियो। ये रील राल कर दो बंद, कोई बात ना। ठीक ठाक ना हमने क्या कर दिया? हैं? बता, आज तक कोई शिकायत आई है? सिवाय रील तो बनावा है के, वो भी सब तरीके तो बनावा, हाँ। ओढ़ पैर ले अच्छे, और लुगाई देखी कोन तने, इतने, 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 इतने। चुप हो, चुप हो। अरे मैं न्यू पूछूं, मैं ऐसा चाहूँ कि तने मैं देखूं, मेरे घर वाले देखें, अरे सारा देश नहीं। तो फिर देश देख लेगा तो के बात होगी? अरे वो पूरे से उठाली, हैं, सारा देश देख लेगा। फोन दिखाइए, पूरे है होठ देखो। ले, देख ले, ले, ठीक से। मम्मी, मेरे बाबू ने बुलाऊंगी रे। अरे, मैं नहीं कहूँ, तेरे बाबू ना कदे नास फोड़ दे, कदे मुंह पे मार दे, कदे घटी मोच दे, फालतू होंगे मैं इस घर में, चल जाएंगी मैं। ले, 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 ना जाना जुना कोनी, कित्ते भी। अरे लग गया तो लग गया, के दिक्कत होगी? मैं तेरा घर ठीक से तो आज माफ करूँ, हाँ। आगे तो जात भी बिड़ा दिया ना, देख लिए। ना जी, तलाक दूंगी, सुसरा ने। पाँव दाब दूँ आपके। ठीक है, और बताओ। बाबू, जद मैं व्लॉग बनाऊँ ना, जद दाब दिया कर, न्यू तो चीना दाब दिया कर। व्लॉग बनाऊँ ना, जद सुथरे सुथरे कमेंट आण लाग जाए हैं, फॉलोवर बढ़ जाए, फिर मेरे दो पीसे आण लाग जावेंगे। जब मेरे पैर पार दाबेगा तो न्यू कहूंगे, "भाई, आपका हस्बैंड तो बहुत अच्छा है।" आऊँ हूँ भाई, आऊँ हूँ। कौन बोल रहा है? सब्जी आ रहा के? सब्जी ले आऊँ, सब्जी। रहने दो ना, सब्जी मैं ले आऊंगी। न्यू कहूंगी, "हेलो गाइस, देखो आज मैंने ये सब्जी ली है, आज ये सब्जी बनाएंगे।" हेलो गाइस, ये क्या हो गया? चल जाऊंगे मर गन्ने, ले जल्दी जूते काढ के खड़ा हो जावे है। जमा ए कोन सुहांदी इस घर में। मैं ले आऊंगी सब्जी तो। तो राम राम जी, ये पौधा है अपने घर में, पता नहीं किसका है, मैं पूछ के बताऊंगी अपने हस्बैंड से। और एक ये है, देखो जी, ये मेरे हस्बैंड है। अरे तू राम राम तो कर ले। राम राम कर राखी, बंद कर इसने। पहले राम राम कर। सुणदी कोनी आगे, राम राम बोल दे हाथ जोड़ के। इसने बंद कर। बंद कोन करना, पहले राम राम बोल जल्दी सी, जल्दी बोल दे। अरे राम राम। अरे न्यू बोल राम राम जी सारा ने। तू जल्दी इसने बोल। काट, मैं काट। फिर कट कर दूंगी, पक्का बात है, एक बार बोल दे। राम राम जी। हाँ, बन गई, रील बन गई। हाँ, ये बता। के बताओ से? रील बनाऊं थी। किम कर, मैं यो काम भी पौधा किसका है, न्यू बता मन्ने एक तो। कितने साल हो लिए तने आड़े आई? तने न्यू कोन बेरा अपने घर में पौधा किसका है? अरे, मन्ने नाम कोनी बेरा इस चीज का। मरुआ का है। मरुआ, ठीक। अच्छा। तो मैं इसने मैं कौन हूँ? आप मेरे हस्बैंड हो। बेरा है तने? हाँ। अच्छा, चलो, मैं तो कितना मैं भूल गई होगी। हैं, आपने क्यूकर भूलूं थी मैं? इसने छोड़ के न, हैं? और किम काम तो धंधा। फोन क्यों खोसो हो? काम धंधा कर लिया कर किमे। क्या था, काम करदी कोन्या? काम कित करे से? इसमें फोन में बड़ी रहे से, चौगड़दे new, hello guys, hello guys. फिर यह भी तो जरूरी है। सै जरूरी। अरे यो तेरे भाई ने फोन के दे दिया, यो थाना दे दिया। अच्छा, मेरे भाई ने तो फोन दे दिया तो थाना दे दिया, थम भी तो दे के आ रहे हो। तो मैं तो बात करने खातर दे के आ रहा सूं। तो मैं भी बातें करूँ हूँ, ठीक है? बात ना करे ने, ये जो से ने, जो काम की बात कर लिया करे, ये सारा गाम थू थू करवा दी तने। क्या तो थू थू करवा दी? और के? न्यू का चार आंगल की बहू से, सारा दिन बोले फोन पर दिखी जा से। तो फिर सही है ना, तेरी बड़ाई हो है। रहण दे, इसी बड़ाई तो कोन धाप रहा सूं मैं। क्या तो धाप रहा है? जो पर्दे की चीज हो ना, वो पर्दे में रह जिदे सुथरी लाग्या करे। तो पर्दे ने मन्ने कौन से कपड़े काढ राखे हैं? तो कपड़े काढने वाले काम कर राखे से। क्या तो कर राखे हैं, न्यू बताइए। बक बक ना करे ने, थाप मारूंगा ने तो खाली जागा आधा। तू हाथ लगा के तो देख एक बार, फिर बताऊं तने। मेरे बाबू धोरे फोन कर दूंगी ना तो तने बेरा लाग जाएगा। तेरा बाबू रो लंगार तो पाछा होगा, मैं इस तै डरूं सूं जेल हो जाएगी। ठीक से, तेरे के लिए कौन माथा मारे, मैं तो रील बनाऊंगी जाके। एक थाप में जी जागा तेरा, बनावेगी रील। भगवान इसा बवासा भी ना दिए किसे ने। सोमबीर। हाँ बाबू। हाँ भाई, के ढंग करोगे रे? 3 दिन हो गए, चावल चावल बन लाग रहे हैं। बहू के आसंग से कि नहीं? आसंग उसंग तो ठीक से बाबू, मने न्यू लागा सी ये चावल बनने बंद हो जाएंगे। क्यों भाई, भूखे मारोगे के भाई? भूखा मरने वाला काम हो रहा से। एक बार तो फोन ले राखी से और चौगड़दे न्यू लागी रहे से 24 घंटे। यो फोन ना नाश करवा के छोड़ा कई घरां का। कई कई फोन कोनी। के ऊपर और रोला हो रहा था तेरी बेबे हर का, और फोन ना अड़ा चाल गया, हैं? यो काम तेरा है समझाना, के तो यो फोन बंद करवा दे, और ना देख ले भाई, घर का नाश हो जाएगा। समझाऊं ना तो मैं तो प्यार तै समझा दी बाबू, धमका के समझा दी, न्यू कह से मेरे बाबू को फोन कर दूंगी। बाबू मर गया इसका तो, हम मर रहे हैं, म्हारी जी निराशा हो रहा। उड़ै वा तेरी बेबे हर से, वा रीलां में फंस रही हैं, हमने जाके नाड़ नीची करनी पड़े उड़ै। और न्यू ही भी आपके बाबू की नाड़ नीची करवाओगी भाई, हैं? के हो गया बाबू, यो पंगा हो गया। फोन ठा के धर दे इसका, बात कर लेगी तेरे लिए फोन तक कदे के साथ करनी होंगी तो भाई। मैं तो खोसूं था बाबू, न्यू मैं कर लिकड़न होगी। तो केरा बनेगा भाई बे? अर जै किम शरीर की धणी हो तो बेरा कोनी के करे वा। ना, टेम पर रोटी नहीं, टेम पर चाह पानी नहीं, इस फोन तै पेट भर जाए के? किमे कोन भरे बाबू, मेरे ख्याल में आप इन्हें घर छोड़ के जाना पड़ेगा। भाई, इस फोन ने खा लिए, फोन हम भी रखा है, लेकिन हम तो काम की बात तो देखा उसमें भाई, न्यू कोनी 24 घंटा फोन में बड़े रहे, खेती भी संभाला है और अंगने गमीने भी जावा है। बाबू, फोन चलाया था ना तो सुविधा खातर चलाया था, और इसने इब मिसयूज करने लग गए। पहले तो कोन चलाया करते रहा, कि 5-4 दिन में घणी नहीं चलावण लग गई। बेरा कोनी बाबू किसकी फूक लगी से। हैं? इब्बे लगी से या। भाई, वो बंद करवाना पड़ेगा, जो घर बसाना है तो। ना म्हारा तो केस है, हम तो पो खा लेंगे, वह बनाई जाएगी, वह फोन में के बनावा, आजकल यो स्टंट बहुत चल रहा है। घणा चल रहा है बाबू, कड़े फेसबुक पर, कड़े इंस्टाग्राम पर, कड़े किम्मे, और मेरा तो सिर पर गजा सै, मैं किम धर दूंगा उसका भाई, तेरे तै समझाए जा, समझा लिए ना, मैं वो चौधरी धोरै फोन करूंगा और फिर इसने धमका के जाएगा और फिर घर में तकरार होगी। उनने कह दो, वो ठीक रहेगा। के तो थारी मान लेगी, मेरी माँ की मान लेगी, उनने कह दो। ले ठीक सै, मैं करूंगा बात। और मेरा कोई गुस्सा में थाप धरया जाएगा, पाछै मुश्किल हो जाएगी। ये वो उसने कह दे न्यू रोटियां कर ले जुगाड़। रोटी तो के जुगाड़ करेगी? आज भी चावल बनाएंगे। ना, चावल तो के, वा ना ही तो मन्ने बनानी पड़ेंगी। बस यो आवे सै, वा ना बनावे तन्ने मन्ने। उन्ने कह दे जाके, जा। कहूँ सूं बाबू। न्यू बाबू सो मारया है। ठीक। रोटी घाल ले। बेटा, के दिन देखण नै मिल गए। इसे दिन खातर ब्याहे थे के, अक थाम ही भांडे मांजियो। अर ये बहू सारे दिन उस पर नाची जांगी। एक बात बताऊं मैं? राड़ बुझाणी हो ना, राड़ बुझाणी हो, ठीक सै, जिद हमने किम्मे कर ले, चाहे बेड पे सो जाओ। या बात तो ठीक है बेटा, राड़ बुझाण खातर तो बेड पे भी सोणा पड़ेगा। हाँ तो फिर, अब जब उन्हें कह देंगे ना, ये घोड़ी सी, घोड़ी सी, ये क्या ही बड़ में कोनी आवै ना, हाँ। फिर बेटा न्यू कर। फिर इनका बाप आओगा। मैं मांज लूंगी, थम आच्छे कोन लागदे। माँ, तेरी तबीयत ठीक कोनी, तने गोली ली है और फिर तू मेरे धोरै बैठी है, बस यो ही बहुत सै। तू बेटा ने कम से कम इतना आश्वासन तो दे है। बेटा, मेरे तै देखे तो कोन जांदे। माँ, भीतर रोवै सै मेरा। देखे, जो होगा वो होके रहेगा, और देखना ही पड़ेगा, और रहना पड़ेगा, और खाना ही पड़ेगा, और पीना ही पड़ेगा। ठीक है, सीधी पड़ी सै बात इसमें। रे, इतनी साबण ना घोलै, तो दूसरे ही दिन साफ कर दे इस बट्टी नै, मांज्या। तू मन्ने के रोज मांजे सै, ठीक है? तो दाब लगाया करे, तो ले अर साबण ना लपेट दे। माँ, काम कोन चले नै, बस इन बहना में बांस आई जा सै, ठीक सै, चाय पीने भी जी ना करे। रगड़ी जा बेटा इनकी जूठ। माँ नै पूछ के देख, उसका क्यूकर भीतरला रोण लाग रहा सै भरल भरल, बाकी तो सै कोनी, अर कसर किमे रह कोनी रही। भीतरला तो म्हारला भी रोवै सै, किसने कह दें, गमरा में ना जाके रो लिया, हैं? ये घर की बात सै, घर में पड़ी रहने दे, ठीक सै भाई। और कर, न्यू है, काम तो सब ने करना माँ, कोई थोड़ा कर ले, कोई घणा कर ले। और ठीक सै, ये म्हारे काम, ये लुगाई आले बाटे आगे, तो करना पड़ेगा। ये वो भरला है कि मैं कोन कहंदा, वो छाछ समूह वाला है, मैं के कहूँ इसने? अरे घणी एक बस है, आड़ सरीके तोड़ लिए, फिर कोनी समझ में आंदी। सुन्नी हो रही सै सुन्नी। मैंने कहूँ माँ, काफर लुगाई बहुत देखी, तेरी झोटा तो तले तले। हाँ। अरे ना बोलो, सुन देगी ना तो इबे हंगामा खड़ा कर देगी। सुन लेगी, मेरी सासू वाले ना, काम ही क्या हूँ मैं। ठीक है, काम तो करा, हाँ। चुप हो जा। चुप हो जा के ना हो जा। ठीक है, जमा न्यू नाकां दम ले रखा है। मैं देख ले सो चली जाऊंगी यार, तो उठ के ना मानना ही कोनी। फिर एक काम कर ले, हमने गोली दे दो पहले, ठीक है? अरे ठीक सै, तू मांज ले। कम से कम बढ़िया रील बनेगी ना, ना चूड़ी तो कोन रहेंगी हाथां में, वे तो कोन बाजेंगी ना कि खना खन, खना खन है। भाई, ऐसा ही होगी, दाल छोंक दे, टेम पर टूक खा लेंगे बेटा। घेर में जाऊं सूं। घेर में जाऊं सूं मैं। जा आ। बेबे, आ इधर ही एक बार। तू घेर में जा आ, यो छोरा दाल बना देगा या झाड़ू सरका दूं। अशोक ने मैं न्यू कह दूंगा, चून उसण लेगा, आके तू रोट पाथ पाथ दी बस। ठीक सै। चौधरी साहब। राम राम जी। राम राम। के करण लाग रहे हो यो? हाँ? झाड़ू काढां हां जी। बाबू, तू आड़ै? बाबू, राम राम। हाँ है। शर्म आवे है के थोड़ी बहुत है? के बात? तेरे सासू ससुरे, तेरा आदमी, ये काम करण लाग रहे, थाम रीलां में बड़ रही हो। ना चौधरी। उस टाइम में तो गलती हो गई थी, ठीक शिकायत करें थे तेरे सासू ससुरे, पर मन्ने बेटियां की मेर आगी, मगर मेरी बेटी तंग पा रही है। ना बाबू, इसी बात कोनी, काम भी करया करां। वो तो बाबू ये न्यू बोले, हम कर लें, तुम इतने रील बना लो। जे हमारे है ना ये? हाँ बाबू, सही कहवै है मेरी बेबे। इतनी चौकण की बात कोनी जी, यो बिघन का बीज तो हम ही बो के गए थे। वो कोनी आया के बाबूजी के लिया, वो फोन देणिया, उसे ने तो बिगाड़ रखा सारा मामला यो। हम तो उसे दिन का अपना काम पकड़ रहे हां। मां लड़ाई ते तो अच्छा अपना काम ही कर ल्यो, ताकि लोगां ने भी सुथरे लागां, इन्हें कर लेने दो अपना काम। ये क्या खातर आंख्यां ऊपर नीचे चढ़ावै है? ठीक कहो है बेटा, यो बिघन का बीज तो म्हारे घर ने भी बो दिया। अच्छा। उसने उस बोड़िया ताईं भी फोन ल्या के दे दिया। म्हारे तो इब समझ में आई है, जब वा 24 घंटा रीलां में बड़ी रहे है अर हम भूखे बैठे रहां हां। अर थमने कती मेर कोनी आवैगी इन पे, हैं? अच्छा चौधरी, ये बेरा पाट्या, बोले अपना लागी हिक में और दूसरा का लागी भीत में। चौधरण, माफ कर दो, गलती होगी मेरे ते। आज थारी वजह ते तेरे बाप ने हाथ जोड़ने पड़ रहे हैं, तेरे बाप की नाड़ नीची होवे है, हैं? थारे ताईं ये संस्कार दिए थे के मन्नै? बाबू। एक बात बोलना चाहूंगा जी, इनका कोई कसूर नहीं है, यो कसूर थारा है। उस दिन थारे स्यामी समझाण ला रहा था मैं, और धमकाणी भी पड़्या करे समझाण खातर है, लेकिन थाम ही उस दिन मेरे में पड़ो थे, हमने ही गलत बताओ थे। ये देख लो और भुगत लो। इब भी टेम रह रहा सै, इब भी तेरी बेटी ने समझा देगा ना, तो गुजारा हो जाएगा। बाकी एक बात कहूंगा। यो फोन मन्ने द्यो। सारी बिघन की जड़ यो फोन है। ये जब फोन ना हो ना थारे धोरे, थारी दाऊं इज्जत हो, थाम काम करो, तेरे सासू सुसरे खुश रहवें, घर में सुख शांति बनी रहे। तो बाबू, फोन उल्टे कर दो, हम सारा काम कर लेवांगे। ना, कोनी करने। बात करनी है तो इन बटेऊ के फोन पर तै कर लियो के तेरे सुसरे के फोन पर तै कर लियो। काम म्हारे घर में सै कोनी जी, हमने बांट लिया अपने अपने महकमे। सांझ सवेरे की रोटी, दाल, सब्जी मन्ने बनानी सीख ली जी, मन्ने कोई लुगाई की जरूरत नहीं है। इसने फोन दो या चाहे नाचो और चाहे बैठो, हम नहीं टोकां मड़े ही। चौधरी साहब, समझाओ, देख बटेऊ ने। लग रहे हो, हम करांगे ना काम। ये कर ले तो ले, हम तो जी फिर भी घर बसाण की सोचांगे, क्यों बालका करूँ? बात सुन लो दोनों जणी, सारा घर का काम दोनों जणी मिलकर करोगी। बटेऊ और चौधरी साहब बाहर का काम करेंगे और तेरी सासू बैठी बैठी सेवा पाणी करवाओगी। कदे न्यू जाणो कि या भी म्हारे गैल काम करेगी, समझ गई? आज पाछे मन्ने शिकायत मिल गई ना थारी, मेरे तै बुरा नहीं होगा। समझ गए बाबू, आगे शिकायत का मौका ना देवां इन्हें, सारा काम कर लिया करेंगे, है ना? हाँ बाबू। आधा या कर लेगी बाबू, आधा मैं कर लूंगी। ठीक सै चौधरी साहब, उस दिन मेरे तै गलती हो गई थी, आज मन्ने अपनी आँख्यां देख्या ना, जब समझ में आई। और आज पाछे कोई भी इनकी शिकायत हो ना, बेशक तो थप्पड़ धर दियो। आँख्यां नहीं देख्या चौधरी, खुद पे पड़ी जित बेरा पाट्या, ना इबे भी ना बेरा पाटे। चोखा जी, इबे भी आपको समझ में आ गई, आपने अपनी आँखां देख लिया के हो रहा था हमारे घर में। के करूं चौधरी, औलाद सै, औलाद के आंसू भी देखे कोन जा, माँ बाप तो जिद्दे पिघल ज्या है, ये मन्ने के बेरा सच्चाई या है। चल ठीक है जी, कोई बात नहीं, मैं भी बेटी, चाय बना दे, तेरा बाबू आ रहा है तो। और चलो बैठो बैठक में। आ जाओ जी। बैठक में तो पाछे जाइयो, इनने भी समझा दे, समझा दे चौधरी। राम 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 जी सारयां ने। तो वीडियो किसी लगी? आज के जीवन की एक कटु सच्चाई है या, रियल में ऐसा हो रहा है। घर के काम काज ने छोड़ के ने, बड्डा की इज्जत ने, आवभगत ने छोड़ के ने, आजकल सारी दुनिया या फोना पर लागी रह है। सोशल मीडिया का जमाना हो गया, हर कोई न्यू सोचा है मैं भी हीरोइन, मैं भी हीरो। तो इस तरह काम नहीं चाल्या करता। देखो, घर के काम संभालने पड़्या करें, रिश्ते नाते भी संभालने पड़्या करें। तो किसी ने इतनी आज़ादी भी मत दो कि उस आज़ादी का वो गलत फ़ायदा ठाण लग जाए म्हारे की तरियां। बस एक ये छोटा सा मैसेज देना था इस वीडियो के माध्यम से, आप समझ गए होगे। वीडियो किसी लागी, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।